एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। 18वां प्रवासी भारती दिवस सम्मेलन शुरू। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें भारत दे विकास च नौजवानें दी भूमिका दी सराहना कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे अपनी तकदीर आपूं लिखने ते जम्मू कश्मीर दे भविक्ख गी नमां आकार देने दी जिम्मेदारी नौजवानें उप्पर ऐ। खुराक, सिविल सप्लाई ते उपभोक्ता मामलें सरबंधी मंत्री सतीश शर्मा होरें केंद्री मंत्री प्रहलाद जोशी हुंदे नै मलाटी करियै जम्मू कश्मीर च अक्षय ऊर्जा दे खेतर गी तगड़ा बनाने दा आग्रह कीता ऐ। रेलवे सुरक्षा कमिशनर होरें उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दी कटड़ा बनिहाल सैक्शन पर तेज रफ्तार खीरी आजमाइशां शुरू कीतियां। ते जम्मू कश्मीर विधानसभा च नमें चुने गेदे विधायकें लेई सिखलाई कार्यक्रम कल्लै थमां शुरू होग। सदन दे कम्मकाज गी कागज रैह्त बनाने आस्तै इक चेचा सत्र राश्ट्री ई-विधान परियोजना पर बी लोआया जाग। खबरें दी तफसील कन्नै सोनाली दत्ता। 18वां प्रवासी भारतीय दिवस सम्मेलन अज्ज बडलै उड़ीसा दे भुवनेश्वर च शुरू होआ। एह्दे च 75 मुल्खें थमां आए दे तकरीबन 6000 प्रवासी भारतीय हिस्सा लै करदे न। युवा प्रवासी भारतीय दिवस दे उद्घाटन समारोह दौरान बोलदे होई विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे इक आधुनिक, समग्र ते प्रगतिशील समाज दे निर्माण च मते चिरै थमां पेश आवा करदे चुनौतियें दा हल कड्ढने दी दिशा च भारत तेजिया कन्नै अगड़े बधा'रदा ऐ। जयशंकर होरें नौजवानें आसेआ आलमी सतह पर कीती गेदी महत्वपूर्ण पैह्लकदमियां जि'यां आर्टिफिशियल इंटेलिजेंस, स्टार्टअप, अंतरिक्ष दी खोज ते ड्रोन बगैरा दे विकास पर लोऽ पाई। उ'नें जोर देइयै आखेआ जे भारत गी विकसित राष्ट्र बनाने दी जिम्मेदारी च नौजवानें गी महत्वपूर्ण भूमिका निभानी होग ते भविक्ख दियें पीढ़ियें गी समाज दी तरक्की गी अग्गें अपने हत्थें आकार देना होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल औपचारिक तौर पर इस कार्यक्रम दा उद्घाटन करङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर शुक्रवारें समापन सत्र दी अध्यक्षता करङन। ओह् बक्ख-बक्ख खेतरें च प्रवासी भारतीयें दी उपलब्धियें आस्तै उ'नेंगी प्रवासी भारती सम्मान बी भेंट करङन। केंद्रीय सिड़क यातायात ते राष्ट्र जरनैली सिड़कें सरबंधी मंत्री नितिन गडकरी होरें नमीं कैशलैस ट्रीटमेंट योजना दी शुरुआत कीती ऐ। एह्दे राहें हादसे करी प्रभावत लोकें गी फौरी तौर पर मदाद दित्ती जाग। इस योजना दे तैह्त पीड़ितें गी 1.5 लक्ख रपेऽ तक्कर दी राशि हादसे दे 24 घैंटें दे अंदर दित्ती जाग ते 2 लक्ख रपेऽ दी राशि मारियै नस्सी जाने आह्ले मामलें च पीड़ितें गी उपलब्ध करोआई जाग। इस बारै गल्ल करदे होई केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ। सबसे पहले प्रायोरिटी रोड सेफ्टी के लिए थी और रोड सेफ्टी में 2024 में 1,80,000 मौतें हुई हैं। 30,000 लोगों की मौतें जो है वो हेलमेट न पहनने के कारण हुई। तो रोड सेफ्टी, इस विषय पर काफी डिटेल में चर्चा हुई। एक्सीडेंट होता है तो हमने एक नई स्कीम शुरू की है, कैशलेस ट्रीटमेंट। तो डॉक्टर जो होगा उसको, वो जो पेशेंट एडमिट होगा उसको 7 दिन तक ट्रीटमेंट का खर्चा या मैक्सिमम अप टू 1.5 लाख रुपए हम तुरंत देंगे उसकी ट्रीटमेंट के लिए। इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधत करदे होई मंत्री होरें आखेआ जे मुल्खै च अच्छे ड्राइवरें दी कमी ऐ ते सरकार एह्दे लेई ड्राइविंग सिक्खने आह्ले होर मते केंद्र खोलने आस्तै वचनबद्ध ऐ, की जे सिड़क सुरक्षा सभनें शा मती जरूरी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें नमीं दिल्ली च आयोजित होने आह्ले राष्ट्री युवा उत्सव लेई जम्मू कश्मीर दे दस्ते गी अज्ज झंडी दस्सियै रवाना करोआया। राष्ट्री युवा उत्सव आह्ला एह् कार्यक्रम नौजवानें गी बक्ख-बक्ख श्रेणियां जि'यां लोक नाच, शायरी, लेख लिखने, चित्रकारी ते संगीत दे खेतरें च अपने हुनर दा प्रदर्शन करने लेई इक बड़ा बधिया मंच उपलब्ध करोआंदा ऐ। एलजी सिन्हा होरें नौजवानें अंदर नेतृत्व कौशल विकसित करने ते नौजवानें गी उंदी रचनात्मकता ते सांस्कृतिक बन्न-सबन्नता दा प्रदर्शन करने दा मौका उपलब्ध करोआने लेई इस चाल्ली दे कार्यक्रमें दे म्हत्तवै उप्पर जोर दित्ता। उ'नें प्रतिभागियें गी आग्रह कीता जे ओह् पूरे मनै कन्नै जम्मू कश्मीर दी नुमायंदगी करन ते इस मंच दे राहें अपने हुनर दा लोहा मनवान। एलजी होरें आखेआ जे अपनी तकदीर आपूं लिखने ते जम्मू कश्मीर दे भविक्ख गी इक नमां आकार देने दी जिम्मेदारी नौजवानें उप्पर ऐ। उ'नें आखेआ जे एह् उत्सव मुल्ख भरै थमां नौजवानें गी किट्ठे इक्कै मंच पर आह्नने दा मौका प्रदान करोग। उ'नें आखेआ। लोक नृत्य, पोएट्री, राइटिंग, पेंटिंग और म्यूजिक जैसी विविध विधाओं में अपनी प्रतिभा प्रदर्शित करने का एक अवसर प्रदान करेगा और मैं मानता हूं कि यह इंडिविजुअल लीडरशिप को आइडेंटिफाई करने और उसे नर्चर करने का एक सशक्त प्लेटफॉर्म भी बनेगा। दूसरी बात, मुझे लगता है कि विभिन्न संस्कृतियों और प्रतिभाओं की बेहतर समझ भी आप में विकसित होती है। जम्मू कश्मीर दे खुराक, सिविल सप्लाई ते उपभोक्ता मामलें दे मंत्री सतीश शर्मा होरें अज्ज खुराक ते उपभोक्ता मामलें दे केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी हुंदे कन्नै मलाटी कीती ते उंदे कन्नै जम्मू कश्मीर च अक्षय ऊर्जा गी मजबूत बनाने लेई बक्ख-बक्ख विकास पैह्लकदमिएं बारै गल्लबात कीती। इस बैठक च सौर ऊर्जा गी पानी कन्नै बिजली पैदा करने आह्ले प्रोजेक्टें गी बढ़ावा देने ते दूर दराज दे लाकें तक्कर बिजली पजाने बारै बी गल्लबात होई। उ'नें गलाया जे साढ़ा मकसद जम्मू कश्मीर च अक्षय ऊर्जा बधाने आह्लियें इन विकास पैह्लकदमिएं राहें इस केंद्र शासित प्रदेश गी आत्मनिर्भर बनाना ऐ। तबैदी यानी टीबी दे खात्मे दी दिशा च पुट्टी गेदी इक बड्डी गैं दे तैह्त रम्भे गेदे 100 दिनें दे टीबी उन्मूलन अभियान दे तैह्त सांबा जिले च टीबी दे 50 मरीजें दे निक्षय पोषण किट्टां बंडियां गेआं। सांबा दे डिप्टी कमिशनर राजेश शर्मा होरें इस कार्यक्रम दी प्रधानता कीती ते मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर विधि भटियाल हुंदी निगरानी तैह्त एह्दा आयोजन कीता गेआ। इस कार्यक्रम दौरान टीबी शा ग्रस्त लोकें गी उचित ढंगै कन्नै इलाज करोआने ते सत्तदार खुराक लैने दे म्हत्तवै बारै जागरूक कीता गेआ, तां जे ओह् तौले शा तौले टीबी हराई सकन। इस अभियान गी दिसंबर 2024 च रम्भेआ गेआ हा ते एह्दा मकसद इस ब'रै भारत गी टीबी मुक्त बनाना ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई सांबा दियां मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर विधि भटियाल होरें आखेआ। ऐसे तो हमारा टीबी का काम थ्रू आउट the year काफी चल रहा है, लेकिन इसके तहत हमें जो मिसिंग केसेस हैं स्क्रीन करना है, ताकि जो भी कोई हमसे मिस हो रहा है उसको ढूंढ के निकालना है, ताकि जो हमारा गोल है कि 2025 हमें टीबी को एलिमिनेट करना है, उसको हम जल्दी पा सकें, उसके लिए ये मिशन स्टार्ट किया। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज, पर ओह्दे थमां पैह्ले सुनो इक संदेश। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। रेलवे सुरक्षा कमिशनर दिनेश चंद देशवाल हुंदी अगुवाई च अज्ज उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे कटड़ा बनिहाल सैक्शन दा खीरी स्पीड ट्रायल होआ। एह् खीरी स्पीड ट्रायल मुल्खै दे सब्भनें शा उच्चे रेलवे पुल सनै अंजी खड्ड रेलवे पुल पर कीता गेआ। इस बारै गल्ल करदे होई रेलवे सुरक्षा कमिशनर दिनेश चंद देशवाल होरें दस्सेआ। कटरा से बनिहाल तक जो ये ट्रायल रन हुआ है, ये सफल रहा है। इसमें 1 इन 80 के ग्रेड पर लाइन बनाई गई है और बहुत सारे कर्व्स हैं और लॉन्ग टनल्स हैं। इस तरीके के क्षेत्र में 110 किलोमीटर स्पीड का जो स्पीड ट्रायल किया गया है, ये अपने आप में एक बहुत बड़ा अचीवमेंट है इंडियन रेलवे का। इंजीनियर्स की टीम है। तोआईं रेलवे सुरक्षा कमिशनर होरें कल कटड़ा रियासी सैक्शन ट्रैक दे ढांचे, उत्थै बनी दिएं सुरंगें, स्टेशनें ते पुलें दा बी जायजा लैता हा ते इस बारै संदोख बी जाहर कीता हा। साढ़े जिला संवाददाता दी रिपोर्ट मुजब, इस आजमाइश दे बाद कमिशनर होर इक तफसीली रिपोर्ट पेश करङन, जेह्ड़ी कश्मीर तोड़ी रेल सेवा पुजाने च मार्गदर्शन करोग ते अग्गें दी कार्रवाई लेई बी मदाद करोग। नमें चनोए दे विधायकें लेई 3 रोजा सिखलाई कार्यक्रम 9 थमां 11 जनवरी तगर जम्मू च असैंबली दे केंद्री हाल च लग्गोग। एह्दा सरिस्ता लोकसभा सचिवालय दे शोध ते सिखलाई इदारे प्राइड आसेआ कीता जा'रदा ऐ। एह्दा मकसद विधायकें गी सरबंधत जानकारियां देना ते उनेंगी सिखलाई उपलब्ध करोआना ऐ, तां जे आम लोकें दे मसलें गी असरदार ढंगै नै नबेड़ेआ जाई सकै। इंदे च केंद्र शासित प्रदेश दी 90 मैंबरें आह्ली विधानसभा च कुल 88 विधायकें चा 51 विधायक पैह्ली बारी नमें चनोए दे न। सिखलाई आह्ले इस कार्यक्रम दौरान इनें विधायकें गी विधायी प्रक्रियाएं, बजट मतल्लक कम्मकाज ते कार्यकारी जवाबदेही जनेह् विशें बारै जानकार बनाया जाग। एह्दे अलावा इस कार्यक्रम दौरान इक खास इजलास राश्ट्री ई-विधान प्रोजेक्ट लेई रक्खेआ गेदा ऐ, जेह्दा मकसद सदन दे कम्मै काजै गी कागद रैह्त बनाना ऐ। इस सिखलाई कार्यक्रम च लोकसभा ते राज्यसभा थमां माहिरें ते वरिष्ठ सांसदें दे हिस्सा लैने दी मेद ऐ। डोडा च ढांचागत विकास दी दिशा च इक बड्डी गैं पुट्टदे होई जिला प्रशासन नै डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह हुंदी अगुवाई च डोडा शैह्रा दा छलैपा बधाने आस्तै इक बड्डा विकास प्रोजेक्ट रम्भेआ ऐ। 5 करोड़ रपें दी रास पूंजी आह्ली इस पैह्लकदमी तैह्त इक बड्डे सुआगती गेट ते 700 मीटर दे तफरी ते मनोरंजन पार्कै दा निर्माण शामल ऐ। एह् सुआगती गेट शैह्रा दी पंछान दा इक ऐतिहासिक प्रतीक बनोग, जिसलै कि एह् पार्क मकामी बसनीकें ते सैलानियें गी आकर्शित करोग। इस प्रोजेक्ट दा मकसद शैह्री सुधार आह्ली इक चिरकी मंग गी पूरा करना, सैलसफा दी समर्थ च बाद्दा करना ते शैह्रा दे छलैपे गी होर बधाना ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै इस बारै गल्ल करदे होई डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें आखेआ। अच्छा सा walkway with railing, with lights, वो सारी चीज़ों का काम शुरू हुआ और तकरीबन 5 करोड़ का ये प्रोजेक्ट है, जो कि Housing and Urban Development Department की तरफ से हमें दिया गया है और उसका काम शुरू हो गया। मुझे उम्मीद है कि वो एक अच्छी चीज़ बन के आएगा, क्योंकि डोडा के लोगों के लिए वॉक लेने के लिए कोई जगह नहीं है। दूसरा, सिटी ब्यूटिफिकेशन में एक सेल्फी पॉइंट हमारे लोगों के लिए, ताकि जब वो डोडा आएं तो एक फोटोग्राफ ज़रूर डालें कि वो डोडा में आ रहे हैं। मौसम विभाग नै इस म्हीने दी 10 तरीक तोड़ी खुश्क मौसम दे कन्नो-कन्नी बद्दल घनोए दे रौह्ने दे आसार दस्से न। मौसम विभाग मुजब जम्मू कश्मीर दिएं उच्चिएं धारें पर 11 जनवरी तोड़ी बर्फ पौने ते जम्मू दे मैदानी इलाकें च हल्की बरखा होने दे आसार दस्से गे न। तोआईं जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क पर गड्डिएं दी आओजाई दपक्खी चला'रदी ऐ ते मुगल रोड, जेह्ड़ी पुंछ ते रजौरी गी कश्मीर घाटी कन्नै जोड़दी ऐ, ओह् बर्फ जमा होने करी अजें बी बंद ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर औने जाने आह्लें गी नियमें मताबक चलने दी सलाह दित्ती जा'रदी ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। 18वां प्रवासी भारती दिवस सम्मेलन शुरू। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें भारत दे विकास च नौजवानें दी भूमिका दी सराहना कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे अपनी तकदीर आपूं लिखने ते जम्मू कश्मीर दे भविक्ख गी नमां आकार देने दी जिम्मेदारी नौजवानें उप्पर ऐ। खुराक, सिविल सप्लाई ते उपभोक्ता मामलें सरबंधी मंत्री सतीश शर्मा होरें केंद्री मंत्री प्रहलाद जोशी हुंदे कन्नै मलाटी करियै जम्मू कश्मीर च अक्षय ऊर्जा दे खेतर गी तगड़ा बनाने दा आग्रह कीता। रेलवे सुरक्षा कमिशनर होरें उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दी कटरा बनिहाल सैक्शन पर तेज रफ्तार खीरी आजमाइशां शुरू कीतियां। जम्मू कश्मीर विधान सभा च नमें चुने गेदे विधायकें लेई सिखलाई कार्यक्रम कल्लै थमां शुरू होग। सदन दे कम्मकाज गी कागद रैह्त बनाने लेई इक चेचा सत्र राष्ट्र ई-विधान परियोजनाएं पर बी लोआया जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।